साल ॿ हज़ार टेवीह जे पहिरीं सभ खां वॾे जी वारदात थी आहे कराची जे दरख़शाह वारे इलाइक़े में जवाबदार घर मां सठि लखु रुपिया चोरी करे फ़रार थी विया आहिनि दरख़शाह जे लाइक़े ख़याबाने मुजाहिद में हथियारबंदन घर भातियुनि में जी ग़ैर मौजूदगीअ में दाख़िल थी सठि लख रुपिया चोरी करे पुलिस मूजिब मुतासिर ख़ानदान खे चोरीअ बाबति पाड़ेसरनि फ़ोन करे इतरा ॾिनो वाक़े जी जांच करे रहिया आहियूं पुलिस मूजिब जवाबदारनि जी गिरफ़्तारी लाइ कोशिशूं कयूं पियूं वञनि जल्द खेनि गिरफ़्तार कयो कंदककोट भरिस करमपुर में हथियार बंदनि फायरिंग करे ॿिनि ॼणनि खे क़तलु करे फ़रार थी विया करमपुर पुलिस थाणे भरिसां मोटर साइकिल सवार नामालूम हथियार बंद साजिद सब्ज़ोई ऐं मीर मोहम्मद जाफ़री खे गोलियूं हणी फ़रार थी विया नतीजे में साजिद सब्ज़ोई मौक़े ते क़तलु थी वियो जॾहिं त मीर मोहम्मद जाफ़री सख़्तु ज़ख़्मी थी पियो शहरनि मकतूल जो लाश ऐं ज़ख़्मी नौजवान खे खणाए इस्पताल पहुचायो जिते ज़ख़्मी मीर मोहम्मद जाफ़री पिणु ज़ख़्मनि जी सट न सघंदे दम ॾेई छॾियो मकतूलनि जा लाश घर पोहचण ते संदन घर में कोराम मची वियो आख़िरी इतलाउ ताईं वाक़े जो को केस दाखिल न्यो है न ही को कारण मालूम थी है मुबई नाकार है। इल्जाम है औरत समेत बिन्न जल कर पुलिस मूज घोट मोहम्मद अली सुनानी में मुंबई नाकारे इल्ज़ाम जवाबदार नारी सफिया के घोठा रही ए नौजवान गुलाम हैदर के गोलियों हणी कत्ल किया है पुलिस बुझाया तो मकतूलन मर ज़रूरी कार्यवाही अस्पताल मुंतकिल पुलिस मूजि जवाबदार मकतूल नारे जी बुधा पे वे जैं ब जाँच कई पी वे थारूशाह जे कचे में कलोड़ा ऐं चांडिया बिरादीरीअ जे दौरान शहीद थियल अहिलकार मीरदीन मशहूरी जी नमाज़ जनाज़ा इंडस अबाणे ॻोठ में अदा कई वई शहीद अहिलकार जी नमाज़ जनाज़ा में डी आई जी शहीद बेनज़ीराबाद मोहम्मद यूनस चांडियो एस एस पी नौशरो फ़िरोज़ एस एस पी ख़ैरपुर ऐं ॿियनि पुलिस ऑफिसरनि सेते सियासी समाज जी माण्हुनि वॾे अंग में शिरकत कई नमाज़ जनाज़ाद शहीद अहलकार जो वणु मिटीअ मां हवाले कयो याद रहे त अॼु सुबुह भाॻोद में, में शहीद थी वियो वेझो चोरीअ जे मामले तां शहर ऐं कोश बिरादरीअ में जेड़े सबब हिकु ॼणो कतल ऐं ॿियो ज़ख़्मी थी पियो आहे राती मेलो में चोरीअ जे तकरार तां हथियारबंदनि फायरिंग करे नौजवान जाम कोश खे कतल আইদারো কোশ কে जख्मी करे फरार থিয়া ইতলা মেলন তে মাচকো پنجاب পুলিশ ওয়াকিবারে হাদ পজি जख्मी লাশ কে খড়ায়ে সাতকা বাদ হাসপাতাল মুন্তক কয়ে রাপ্তো করন তে মাচকো پنجاب পুলিশ বুদায় তো নজওয়ান কে পুরানে तक्रार তা শের ব্রادری জে হথিয়ার বন্দন হামলু করে কতল কয়ে আয়ে জেন জি গ্রেফতারি লাই ছাপা জারি আ এন ওয়ার্সন মুজব কুছ সাল আগো এক চোর বখত আলী শের চোরি দোরান मारिजी वियो हो जे जे पलांद में सोने शरवारनि हमिलो करे फायरिंग करे संदन नौजवान के क़तल करे छॾियो आहे ॿिए खे शदीद ज़ख़्मी करे छॾियो आहे खैरपुर में एस एचन थाने की हद अगवा नौजवान के कत्ल जो इंकशाफ थो है पुलिस मौजिब नौजवान अब्दुल अजीज़ उर्फ गुजू लांघा टे महीना अग पुलिसरार नमून गुम है पुलिस बुझाया तो गुजरे इतलाते कार्यवाही कर जवाबदार योनस भट्टी समेत बिन्न जवाबदार गिरफ्तार कर वरतो है पुलिस मूजिब जवाबदार नौजवान के कत्ल कर बाद एक जगह में दफन करण कर एतराफ़ किया पुलिस जवण है जवाबदार की निशानदेही से पुलिस जगह के तहवील में वही जांच कर रही है तचमेल भरिसां ॻोठु अटचक नेवी में ॿ महीना अॻु क़तलु कयल अखियुनि जे नूर खां महिरूम मुफ़िज़ुल्फिकार माउज जे केस में अहम अॻु भराई थी आहे मकतूल जे वारसनि मुतालबे ते कंज्यूमर्स कोर्ट एंड प्रोडक्शन ते जज इमदाद कीरियो जी सरबराही में हाजी नसीर क़ब्रस्तान में मकतूल जी क़बर कुशाई कई वई मेडिकल बोर्ड टीम क़बरकुशाई वारो अमल मुकमल करे जुज़ा वठण बाद नाबीन शख़्स जो लाश वारसनि हवाले कयो मकतूल जी नमाज़ जनाज़ा सननि ॻोठ में अदा करण बाद मड़ मिटीअ मां हवाले कयो यादि रहे त कुझु महीना अॻु नाबीन शख़्स ज़ुल्फिकार माहूटू ऐं लोहा सरिया हणी क़तलु करण बाद लाश हाज़ी हाजी नसीर क़ब्रस्तान में दफ़न कयो वियो हो मकतूल जे क़त्ल जो केस संदसि भाउ अस्मतल्ला जी फ़रियाद ते एयरपोर्ट थाणे जे ॿिनि जवाबदार नवाब कल्हड़ो ऐं कयूम भटी दाख़िल करायो वियो हो जॾहिं पुलिस हिकु जवाबदार नवाब कल्हड़ो खे गिरफ़्तार करे वरितो आहे जॾहिं क़यूम भटी खे पुलिस हिन वक़्त ताईं न करे सघी हाला भरसा खु की खोटाई दौरान भिक किरणसबे पौरीह तदब ज फौत गोठ सईद खान लगारी में खुह की खोटाई दौरान भिक किरणसब पंताली वर पंटी वर असद ए टीह वर एजाज़ लगारी फौत पुलिस मूजिब टी फौतन जहां मर जरूरी कार्रवाई मकामी अस्पताल मुंतकिल वह खैरपुर में नीगरी के मुबैन तौर जिनसी ज्यादती जो निशानों बनाएसपी के नोटिस वर्ण बाद पुलिस इल्जाम हे आयल जवाबदार के गिरफ्तार कर वरत है गाड़ी पुल से रहवासी नीगरी मुर्क शेख पानी माँ रजिया शेख ए पी जमीर शेख सा गड साफ इन अग्य दाईदे जवाबदार महबूब जावरी घर में घिरी साणा ज्यादती कई है एस एस पी मीर रोहेल कोसो नारी की दाह ना जो नोटिस वे जवाबदार खिलाफ़ कार्रवाई करने जी हिदायत कई है पंद्रह वर नीगरी के ढाही निशानों बनाइंद जवाबदार महबूब के गिरफ्तार करीगरी के मेडिकल जारीदाबाद भर झोपड़ी टेंट में रहद मुतासर बारी बुख बदहाली सी है खाना बदोश अली खान शेख की एक महीने की धी रीमा बुख बदहाली एदसहप न सहंदे फौत वही है जै बाद फरीदाबाद काछे वे इलाक़े में बुख बदहाली ए सब फौत थियल बार अंग बधी सत सिंधु हुकूमत तोड़े जिले इंतज़ामिया डीसी दादू सईद मुर्तजाज शाह मुतासन की खाब वाह नई है चार महीन मुतिर खुले आसमान में बेयारों मददगार बणल बैठल स्टेट लाइफ़ इंश्योरेंस कार्पोरेशन जे चेयरमैन शुएब जावेद हसन आवाम ऐं स्टेट लाइफ़ जे समूरे अमरे तोड़े ऑफिसरनि खे नए साल जूं वाधायूं ॾींदे ने, ने, ने ख़्वाहिशुनि जो इज़हार कयो आहे पंहिंजे जारी कयल बयान में चेयरमैन शुएब जावेद हुसैन चयो आहे त क़यादत जे विज़न ऐं बोर्ड ऑफ डायरेक्टर्स जे मुक़र कयलु हिदायतुनि खे हासिलु करणु स्टेट लाइफ़ इंशोरेंस कार्पोरेशन जे अमले में मुसलसल कोशिश सां ई मुमकिनु आहे स्टेट लाइफ़ जी मार्केटिंग फोर्स अमले ऐं ऑफ़िसरनि हिकु भेरो शानदार ऐं रिकार्ड तौरु नतीजा ॾिना ऐं उन नतीजनि तस्लीम करण सां उन्ह स्टेट लाइफ इंश्योरेंस कॉर्पोरेशन की पॉलिसी होल्डर्स वापेदार बहवारवार सौ पंजा मिलियन का का पाकिस्तान ज थौर मनिया जिन स्टेट लाइफ के पंजा साल वाक एक खास बढ़ाने में हिस्सों वरतो चेयरमैन शुएब जावेद हुसैन स्टेट लाइफ नए साल के का खास बणायण से ध्यान डी एौमी मैशत की तरक् अहम ए भरपूर किरदार अदा कर पॉलिसी होल्डर्स की सार संभाल खिदमत नवा जग खोल डिजिटल हल के यकी बनाए बो सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में सियासी समाजी पौरियतनि तनज़ीमुनि ऐं शहरनि पारां महांगीअ में अटे जी वधंदड़ अघनि ख़िलाफ़ु एतिजाज जी मुज़ाहिरा कया विया ऐं धरणा रत देर में सोशल वर्कर्स पारां ॾींहों ॾींहुं वधंदड़ महांगाई ख़िलाफ़ु एतिजाज करे धरणो आयो वियो धरणे सबबु ट्रैफ़िक मुअतल थी मुसाफ़िर खे सख़्तु रुके ॾुखियानि खे मुंहुं ॾियणो पियो एतिजाज कंदड़ु अॻवान ॿुधायो आम वापे वारनि शयुनि जे अघनि में हथराधू वाध करे ग़रीब माण्हुनि जो जीअणु झंझाल कयो वियो आहे अॻुवाणनि जो चवणो हो त अटो हिकु सौ चालीह रुपिया किलो विकिरो थियण सबबु ग़रीब माण्हू हिकु वेले जी मानी खाइण लाइ बि लाचार थी वियो आहे फौजी स्टेशन में सस्ते अटे जा स्टॉल न लॻाइण तोड़े गैस जी लोड शेडिंग ख़िलाफ़ु एस टी पी जे सॾ ते ऐतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो रैली फाज़िल राहु चौक खां निकिती जेका शहर जे मुख़्तलिफ़ रस्तनि खां थींदी प्रेस क्लब अॻियां पहुती रैलीअ में शहरनि तोड़े मुख़्तलिफ़ मकतबे फ़िकिर जे माण्हुनि वॾे अंग में शिरकत कई इन मौक़े ते आहे त शहर में अटो हिकु सौ चालीह रुपिया किलो विकिणो थी रहियो चकी मालिक सरकारी अघ ते सस्ती कणिक ख़रीद करे सस्ते अटे जा स्टॉल लॻाइण बदिरां अटो विकिरो करे ग़रीब माण्हुनि खे ॿिन्ही हथनि सां फुरे रहिया आहिनि मुतालबो कयो आहे चकी मालिकनि ख़िलाफ़ु कार्यवाई करे शहर में सस्ते अटे जा स्टॉल लॻाए शहरनि रिलीफ फराम कयो वञे अहिड़ी तरह शाहपुर चाकर में अटो महांगो थियण ख़िलाफ़ु रहवासनि पारां एतिजाज कयो वियो शहर जे मुल्काबाद में रहवासन सूफ़ी अम फ़क़ीर ज़ुल्फकार मालिक हाई स्कूल रोड जे रहवासन मोहम्मद सुल्तान ऐं ॿियनि मिठो ॾाहिरी जी अॻुवाणी में एतिजाज करे नारेबाज़ी कई वई किथे ऐत कयो आहे त शाहपुर चाकर में किथे अचो रुपया फ़ी किलो हिसाब सां दस्तयाबु न आहे सिंध हुकूमत जा वज़ीर ग़लति बयानी करे रहिया आहिनि ग़रीब ऐं मज़दूर तबिको ॿिनि वेलनि जी मानी अॻभे लाइ परेशान आहे मुज़ाहिरीन चयो आहे त फ्लोर मिल्स ते अचो रुपया जॾहिं त दुकाननि ते हिक रुपया किलो जे हिसाब सां परोख़ थी रहियो आहे उन मुतालबो कयो आहे त सरकार तरफां, अटे जे ऐलानियल अघनि ते अमल दरामद कराए खलके ख़ुदा खे कुझु रिलीफ ॾिनो वञे उमरकोट में अटे जे वधंदड़ अघनि ख़िलाफ़ु गार्डा एसोसिएशन ऐं एस सरदे पोहितुनि जो प्रेस क्लब उमरकोट ॿारां एतिजाजी मुज़ाहिरो कयो आहे उमरकोट अटे जे वधंदड़ अघनि ख़िलाफ़ु पोहितुनि मुहम्मद इस्माल सांद शाहिद सरशाद कुमार ऐं ॿियनि हथनि में प्ले कार्ड खणी इंतिज़ामिया ख़िलाफ़ु एतिजाज करे सख़्तु नारेबाज़ी कई आहे